हरिः ओम अस्मे रुद्रामे हना पर्वतासो प्रत्रहत्ये भरहूतौ सजोखाः जहा जग्गो सते स्तुवते धायि वज्र इंद्र ज्येष्ठा अस्माव अवन्तु देवाः शन्नो देवीरविष्टय आपो भवन्तु पीतये शञ्जोरविस्रवन्तु नः अतुलितबलधामं हेमशैलावदेहं धनुजवनकृशाणुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः। सायं पूजा परिपूर्णार्थे